कैसी शशि बिन रैण, कैसो भाण बिन पगड़ो। कैसी शशि बिन रैण और कैसो भाण बिन पगड़ो, कैसो बाप सूं बैर, कैसो भाई सूं झगड़ो। कैसी वेश्या की प्रीत, कैसो वैरी घर वासो, कैसी नीस की संग, कैसो ऊस घर हांसो। बहता नाग ने सेड़ी और पूस पटक पासा फिरे। बेताल कहे सुन नर विक्रमा, तो इतरा काम मूर्ख करे। महात्मा लिखे, कैसी शशि बिन रैण, कैसो भाण बिन पगड़ो, अरे कैसो बाप सूं बैर, कैसो भाई सूं झगड़ो। रात में चंद्रमा नी हुवे तो रात होनी लागे। और महाराज भाण केवे हुरज भगवान नी हुवे जणे रस्ते री कोई जाणकारी नी हुवे। पगड़ो केवे रस्ते ने। कैसी शशि बिन रैण, कैसो भाण बिन पगड़ो, अरे कैसो बाप सूं बैर, कैसो भाई सूं झगड़ो। बाप ऊं कदी बैरपणो नी राखणो, बाप ऊं कदी दुश्मनी नी करणी। अन भाइयों रे हाथे महाराज केवे कदी विश्वासघात धोखो नी करनो। और इतिहास उठा देख लो, जको जको भाइयों रे हाथे विवाद करियो है, उणरो महाराज केवे कदी भलो नी होयो। महात्मा लिख्यो भी है, भायां सूं भिड़ता थको घर घड़ियों में जाय। हे भायां सूं भिड़ता थको घर घड़ियों में जाय। अरे बड़िया सूं बोरा करे जड़ी जड़िया उखड़ जाय। कैसी शशि बिन रैण, कैसो भाण बिन पगड़ो, कैसो बाप सूं बैर, कैसो भाई सूं झगड़ो। अरे कैसी वेश्या की प्रीत, कैसो वैरी घर वासो। अरे कैसी नीस की संग, कैसो ऊस घर हांसो। नीस आदमी वे, नीस कोई जाति नी होया करे, नीस आदमी आपरे कर्मों होया करे। नीस कर्मों रो आदमी वे, ओसो आदमी वे, जकरी कदी संगत नी करनी, और ऊंचे ठिकाणे जान महाराज केवे कदी हंसनो नी चाहिए। कैसी नीस की संग, कैसो ऊस घर हांसो, बहता नाग न छेड़िए, पूस पटक पासा फिरे, बेताल कहे सुन नर विक्रमा, इतरा काम तो मूर्ख करे। गुरुदेव केवे रे सुण सेला, थारो जन्म सफल जद वेला रे। गुरुदेव केवे रे सुण सेला, जन्म सफल जद वेला, जन्म सफल वेला रे, पद पूर्ण जद वेला रे। हरी संत री संगत में जाणो, भक्ति में जीव लगाणो। संत री संगत में जाणो, भक्ति में जीव लगाणो। इन मन रे मारने पेला, थारो जन्म सफल जद वेला। भाई, भाई, मन रे मारने पेला, थारो जन्म सफल जद वेला। गुरुदेव केवे रे सुण सेला, जन्म सफल जद वेला रे। अरे आद पुरुष ने गावो, संतों ने शीश नमावो। आद पुरुष ने गावो, संतों ने शीश नमावो। किया पाप झड़ जावे, थारो जन्म सफल होई जावे। अरे किया पाप झड़ जावे, थारो जन्म सफल होई जावे। गुरुदेव केवे सुण सेला, थारो जन्म सफल जद वेला। गुरुदेव केवे सुण सेला, थारो जन्म सफल जद वेला, जन्म सफल जद वेला, पद पूर्ण जद वेला रे। यो भाई। परधन दूर कर जाणो, परतिया मात करवाणो। परधन दूर कर जाणो रे, परतिया मात करवाणो। एड़ी एड़ी रेणी रेला, थारो जन्म सफल जद वेला। एड़ी एड़ी रेणी रेला, थारो जन्म सफल जद वेला। गुरुदेव कहे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला। अरे निंदा बुराई मती करिजो, उजड़ी जावे जणे मरजो राम। निंदा बुराई मती करिजो, उजड़ी जावे जणे मरजो। राजा राम बतावे के लारे, करणी भजन रा हेला। राजा राम बतावे के लारे, करणी भजन रा हेला। गुरुदेव केवे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला रे। गुरुदेव केवे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला। जन्म सफल जद वेला रे। पद पूरणी जद वेला रे। अरे केवे सगला मात मेरा आया। अरे केवे सगला मात मेरा आया। ये पड़ी नहीं पहचान काल को फण केवाया। ये पड़ी नहीं पहचान काल को फण केवाया। अरे बावत बावत बावियो लाल बस्योई। ए आयो इनारो पारकी, आयो इनारो पारकी, आयो बातो घड़ा में घड़ा घुमाया। अरे आयो बातो घड़ा में घड़ा घुमाया। ऐ सत संता महात्मे, हीरा आया रे। आया रे। बोल माता पिता सतगुरु भगवान की, सत्य सनातन धर्म की, सत्संग बैकुंठ धाम की। गुरुदेव कहे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला। राजा राम जी महाराज बहुत अच्छी बात लिखी। राजा राम जी महाराज कलबी समाज रा प्रवीण संत होया है और आपरी वाणी में लिखे, गुरुदेव कहे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला। गुरु महाराज आपरे शिष्य ने बार बार समझावे कि देख भाई, थारो अगर जीवन सार्थक बनानो है, अगर जीवन ने सफल बनानो है, तो गुरु महाराज के उण मार्ग थने हालनो पड़ी भाई। कियो मार्ग बतावे? तो के संत री संगत में जानो है और भक्ति में जीव लगानो है। भगवान नाम री सत्संग है, कथा है, कीर्तन भजन भाव है, बठे आप जाओ और जान आपरो मन है, वो उन संतों रे शब्दों रे प्रति लगावला तो जीव रो कल्याण हो। क्योंकि मन अपनो ही बड़ो चंचल है। मन लोभी, मन लालसी, मन चंचल, मन शोर। अरे मन के मते नी हालनो भाई, पलक पलक मन और है। मन के हारी हार है, मन के जीते जीत, और मन पहुंचावे बैकुंठ में तो मन करावे फजीत। महाराज के मन बड़ो कंट्रोल करनो पड़ी। ए सत री संगत में जाणो, भक्ति में जीव लगाणो। इण मन ने मार ले पहला, थारो जन्म सफल जद वेला। अरे गुरुदेव कहे सुण सेला, थारो जन्म सफल जद। तो के भले कांई करणो पड़े? आद पुरुष ने ध्यावो, संतों ने शीश निवावो। आद पुरुष एक अलख निरंजन भगवान रो नाम है, उण नाम री थने सिमरणा करणी पड़ी। और संत महात्मा रे चरणों में शीश निवाणो, आपणो पापों रो क्षय हो जावे। आद पुरुष ने ध्यावो, संतों ने शीश निवावो, थारा कियोड़ा पाप झड़ जावे, थारो जन्म सफल होई जावे। गुरुदेव कहे सुण सेला, थारो जन्म सफल जद वेला। तो के भले कांई करणो पड़े? तो के पर धन धूड़ कर जाणो अन पर तिरिया मात कर मानो। परायो धन हमेशा धूड़ जेड़ो हमजणो। दूजे री चीज माथे केवे कदी कब्जो नी करणो। दूजे रे माथे महाराज केवे कदी अतिक्रमण नी करणो। दूजे रो महाराज केवे कदी हक पण नी छोड़णो। बड़ा पाप रा भागी बण जावे। पर धन धूड़ कर जाणो और पर तिरिया मात कर मानो। पराई स्त्री वे, जिके दी माँ बेन री नजरों देखेला तो थारो भलो वेला। एन थे थोड़ो को भी नजरों रो भी दोष लगा दियो तो हे पापी, इण संसार में तू डूब जावेला। एन पर नारी तो महाराज के कालूराम जी बहुत खतरनाक लिख्योड़ो भी है। पर नारी सोने सुरी पोंछ ठोड़ से खाय। ए पर नारी सोने सुरी पोंछ ठोड़ से खाय। धन हरे जोबन विसरे पथ पंसों में जाय। अरे जीवत काढ़े काळजो पछे मुए नरक ले जाय। मुए पछे छोड़े कोनी, नरक में ले जाने छोड़े। इतो कोमड़ो गड़बड़ है। जण के पर धन धूड़ कर जाणो, पर तिरिया मात कर मानो, एड़ी एड़ी रहणी रेला, थारो जन्म सफल जद वेला। ए भाई जीवन ने सार्थक बनाणो है, तो इण प्रकार तू हालेला तो थारो जीवन सफल वेला। अरे गुरुदेव कहे सुण सेला, थारो जन्म सफल जद वेला। भले कांई करणो? तो के निंदा बुराई मत करजो, एन उजड़ जावे जाने भरजो। दूजों री महाराज के निंदा नी करणी। कोई बात होवे तो मुंडे माथे परो कहणो के देखो बापजी, आ थोरे में कमी है और थोड़ो सुधार कर लो। पण पीठ लारे कहो तो के बापजी बड़ा महंगा घणा, रुपया करोड़ां ले, मुंडे माथे कहो तो बेटर बा। क्योंकि महाराज जो चीज वे मुंडे माथे करणो दोष नहीं लागे। निंदा बुराई मत करजो, एन उजड़ जावे जाने भरजो। कोई गलत रस्ते जावे तो भाई, ए भाई धके रस्ते मत जाजे, ओकळ घणो है। अगर माने तो ठीक है, नहीं तो मारा टेपड़ू भजी तो ध्यान जी बड़बड़ाट करी। क्योंकि जब गलत रस्तो जावे तो भाई एक बार सतर्क कर देणो, अगर माने तो ठीक है, नहीं तो आप ही नेचो कर दे। ए निंदा बुराई मत करजो, उजड़ जावे जाने भरजो। राजा राम बतावे गेला, गेलो केवे रस्ते ने। गुरु महाराज जी को रस्तो राजा राम जी महाराज बतावे, उण रस्ते हाल थारो बेड़ो पार है। गुरुदेव कहे सुण सेला, थारो जन्म सफल जद वेला। गुरु महाराज को रस्तो बतावे, उण रस्ते हालेला तो थारी बेड़ी पार हो। पण कई केसा गुरु महाराज रो कहणो कीकर करो? मारे गुरु महाराज तो बीड़ियों पिए, कोई केसा मारे गुरु महाराज तो जर्दो खावे, कोई केसा मारे गुरु महाराज तो मोटोड़ो नशो करे। ए बेटे रा बाप, गुरु महाराज करी तो गुरु महाराज भुगती। थने तो जो शब्द बतायो है, उण शब्द ने हेठो पकड़नो। गुरु महाराज आपरी करणी जावेला, सेलो आपरी करणी जावेला, क्योंकि भजन में लिख्यो भी है, गुरु की करणी गुरु भरेला, सेला की करणी चेला, अरे संतो भाई उड़ जा हंस अकेला। अकेला। ए बेटे रा बाप, बाप बेटे री अलग करणी वे, गुरु सेले री अलग करणी वे। लिख्यो भी है, पीपा पाप न कीजिए, अळगो रहिए आप। ए पीपा पाप न कीजिए, अळगो रहिए आप। अरे करणी आपो आप री भाई, कुण बेटो कुण बाप। ए भाई, बाप बेटे री अलग करणी वे, गुरु शिष्य री अलग करणी वे। अपने जो कर्म प्रधान है, जो शब्द बताया है, उण शब्द ने हेठो पकड़नो। एन मारवाड़ी में कहावत है, गुरु जी पकड़ाई डींगरी, एन डींगरी ज परियोड़। गुरु महाराज शब्द बतायो है, गुरु महाराज कह जो नहीं, आज बात कहे कि देखो गुरु महाराज कह जो करणो है, गुरु महाराज करे जो नहीं करणो। एन गुरु महाराज करियो जो पछे करियो तो पछे महाराज कहवे, भोळी वाली हाल तो जाई। जो महाराज कहवे कोई आज लगली सत्संग जुड़ोड़ी, हजारों आदमी सत्संग सुण रिया है और महाराज प्रवचन कर रिया, कहता कि भाई देखो आप सत्संग में आया हो, जागरण में आया हो, एक सीट अठे छोड़ जाओ। अब एक दूजे रे मुंडो में जोवे, कहूँ बाप जी बीड़ी छुड़ाई, जर्दो छुड़ाई, पण डूडा नहीं छुड़ा दे। बाप जी कह रहे, भाई, यो चिंता मत करो, तो कि झूठ को त्याग दो, जिंदगी में झूठ कदी नहीं बोलनो, झूठ को आप अठे छोड़ जाओ। इतनी बात करी, थोड़ो मन में नेचो हो। सब हाथ खड़ा करिया, एन बाप जी री बात रो समर्थन करियो कि ठीक है महाराज, मैं जिंदगी में कदी झूठ नहीं बोलूं। क्योंकि झूठ जेड़ो मोटो कोई दुनिया में पाप नहीं है। बात में लिख्यो भी, हास बराबर तप नहीं और झूठ बराबर पाप। जिनके हृदय में हास है, उनके हृदय में भगवान आप। जिंदगी में कदी झूठ नहीं बोले, उणे मुंडे हूं हमेशा सो सत्य बोलिया करे। अब देखो महाराज, उणी सत्संग में एक सोर बैठो, सोर विचार करियो, रे बाप जी के झूठ नहीं बोलणो, झूठ तो महाराज अपणो धंधो हाले नहीं, बिजनेस हाले नहीं, मारे अपणा धंधा चौपट हो जाई, पण खैर कोई बात नहीं, बाप जी कहणो मानणो ज परो। अब सोर भी हाथ खड़ो करियो, एन बाप जी री बात रो समर्थन करियो कि ठीक है महाराज, मैं भी जिंदगी में कदी झूठ नहीं बोलूं। रात री 2-3 बजे सत्संग समापन हुई, आपो आपरे रस्ते निकलिया, ए सोर ही महाराज गेट ऊं बारे निकली। सोर गेट ऊं बारे निकलियो, हमें कोई एक भोळो आदमी धकियो। भोळिये पूछ्यो सोर ने के कोण है भाई? अब सोर विचार करियो रे, कह दियो सोर हूं तो हमार पकड़ी जाऊं, ठा पड़ जावे दुनिया ने। एन अगर कूड़ बोल दूं तो मारे संगत में जाणे हूं महाराज फायदो को दोष लागे। सोर विचार करियो रे, हासी हासी बात बतावणी पड़ी। सोर हासी हासी बात बताई। सोर उण भोळिये ने के भाई मैं तो हूं सोर, सोर। अब भोळिये ने ठा नी भाई सोर बळे काई वे। वो भोळियो कह रे बेटा बाप, और सोर बळे कोण वे? वो के भाई मारो डिपार्टमेंट एक 18 डिपार्टमेंट हूं अलग ही है। वो सोर महाराज जावण ढूको न भोळियो कह रे बेटा बाप जावे हदो रे? तो के भाई सोरी कने जाऊं, बीजो कठे जाऊं, मारे धंधे माथे जाऊं। भोळियो कियो रे बेटा बाप एकलो काई जावे, मने हाथे ले जावे कदी? हां, तो के घणी बड़ी वैकेंसी, तू ही आवरो, मारे हाथे आवरो। अब सोर रे हाथे भोळियो रवाने हो गयो। अब सोर उण भोळिये ने आपरा गुरु शब्द हिकावे, क्योंकि महाराज कोई बीड़ियो हिकावे तो ही गुरु करणा पड़े पहले, यानी कोई डोडा हिकावे तो ही गुरु करणा पड़े, सोरियो हिकावे तो ही गुरु करणा पड़े। अब सोर उण भोळिये ने आपरा गुरु शब्द हिकावे, देख भाई, मैं हमार नगरी में जाऊं, सिटी में सोरी करणे वास्ते, तो मारे हाथे आणो है, चुपचाप रहणो है, बोलणो नहीं है, जो मैं करूं जो तने करणो है। वो भोळियो के भाई साहब ठीक है, थे करो जो मैं घणी करूं। अब सोर न भोळियो गांव में बड़िया, किन्नी घर में लाइट लागोड़ी, किन्नी घर में डोकरा खांसी करे, किन्नी घर में कुत्ता भसे, पण सोरी करणे रो मौको कठे महाराज कालू जी मिलियो। सोर विचार करियो रे, वर्ष 40 होया धंधो हरू करिये ने, एन कदी खाली पल्ले को रियो नी बेटा बाप, आज मैं थारी कठे संगत करी, मारे बोलणी कोई नी। करते करते बेटो होश खोयो, 5-6 बजे ढूकी है, अब सोरी करणी, पण महाराज सोरी करो कठे? जण सोर रे दिमाग में एक बात आई, विचार करियो रे, गांव रे बारले कड़के एक कोई चौधरी रो सोमरो बाड़ो, 400-500 जनावर बांधियोड़ा, विचार करियो रे, एक आधो घेटियो ले जाओ तो अपणे 4-5 हजार री मजूरी हो जाए, ए सोगनी नहीं भागे जो। अब सोर न भोळियो गांव बारले कड़के गया। अब महाराज चौधरी आपरी भर नींद में बाड़े में सूतो भाई, 400-500 जनावर बांधियोड़ा, एन भोळिये ने कियो, भोळिया, तू बारली साइड में खड़ो रह जा। अब भोळियो बारली साइड में खड़ो रह गयो, सोर फाटकड़ी खोल बाड़े रे मोने बड़ियो। अब एक आधो घेटियो पकड़ियो और घेटियो पकड़ बाड़ रे माथे बारे फेंकियो, आगे भोळियो तैयार ही हो। भोळियो दिमाग में एक ही बात सेट होयोड़ी, भाई साहब करे जो अपने करणो। एन सोर घेटियो लेन फेंके बारे, एन भोळियो लेन फेंके पाछो मो, सोर फेंके बारे, भोळियो फेंके मो, सोर फेंके बारे, भोळियो फेंके। चार पांच दबड़ दिगड़ बाजी, एन चौधरी साहब री आंख खुली। चौधरी हाको करियो, कोण है भाई? का सोर तो बड़ो होशियार हो, देखो रे हमें पकड़ी जाओ। सोर फटाक देने बाड़ माथे कूदियो बारे, एन भोळियो देखियो भाई साहब करे जो अपने करणो। भोळियो कूदियो मो न चौधरी साहब हाथ पकड़ियो, बेटा बाप जावे कठे जावे। तो दृष्टांत में गुरु महाराज कहे जो करणो है, गुरु महाराज करिया जो करिया तो बस भोळिया रे हाथ तो चलो भाई। ए निंदा बुराई मत करजो, एन उजड़ जावे जाने भरजो। राजा राम बतावे गेला, तू भरे नी भजनों रा थेला। अरे गुरुदेव कहे सुन चेला, थारो जन्म सफल जद। बोलो संत गुरुदेव की जय हो। भक्त और भगवान।